ओम ऐं ह्रीं श्री संध्यायै नमः ओम ऐं ह्रीं श्री सावित्री नमः ओम ऐं ह्रीं श्री गायत्री नमः ओम ऐं ह्रीं श्री सरस्वती नमः ओम ऐं ह्रीं श्री सर्वमंगलाय नमो नमः ओम महामंगल गौरवनिकाय नमः गौरवनिकामूर्तये नमः ओम सन्नो मित्रस्य वर्णः सन्नो भवत्कर्यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुद्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि इदं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मां वद तद्भक्तारं वद अवतु माम् अवतु भक्तारम् ओम शान्ति शान्ति शान्तिः सन्नो मित्रस्य वर्णः सन्नो भवत्कर्यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुद्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं ऋतमवादिशं सत्यमवादिशं तन्मामावीजे तद्भक्तारमावीजे आवीर्माम् आवीर्भक्तारम् ओम शान्ति शान्ति शान्तिः शगना भवतो सकनो भुनक्तो सकवीर्यन्तरवाप्ते तेजस्विनावतीकमस्तु मा विद्विषापकैः ओम शान्ति शान्ति शान्तिः तच्चतुर्गमालमामालकं क्षेमदुर्क्षेमदवक्षामदुदिश्यामदुदेवेभ्यः वादमुद्रसृषेण्यामस्तम्मा देववन्तु शोभाये पितरोनुदन्तु ओम शान्ति शान्ति शान्तिः वर्णमूर्तिर्मः ओम महागणाधिपति